जय चाला आयो, जय चाला आयो। एम होरमम मिलजुल के उपास तोड़ा लगदम, आशीर्वाद चिके। तो ई लेखा में अक्कुन उपास तोड़ाई नना लगदम, पुजार बाबस रअस, आसिन बओन की बरा और इन माला ताजिया। तो ई नैगर पुजार बाबा गही अगुवाई नू अक्कुन माला तार के उपास तोड़ोम। तो नम्है चाला आयो और धर्मेस इन्ना सचमुच उपास पियास चिअर की धर्म गही डहरे नू और प्रेम गही डहरे नू एका गे। जय चाला। जय चाला आयो। होरमाम एम हँसी खुशी उपास तोड़ा लगदम। होरमर गे आशीर्वाद चिके और शक्तिशाली नलख ननोर, एम अपन धरम ती मल भटकोर मन्ने आशीर्वाद चिके। जय चाला। सरना एड़पा। धरमेसिन सरना एड़पा बरआ लगदम। होरमर पाड़ा जोर से हो। चाला आयो खुश मनो कालो। धरमेसिन सरना एड़पा बरआ लगदम। ओन्टा संदेश चिआ लगदन, इन्ना नम्है धरम गही नलख नन्ना केरका मन्ना। इन्द्री चिओय तो आधार गे परेशानी, तीखिल चिओय तो आधार गे परेशानी, मतलब इतना ज्यादा रई कि हुरमी पद्दा नू नाम अलग-अलग तरीका से, अलग-अलग विधि से नन्दत, है ना? नन्दत का मल नन्दत? एंगन माखा ओन्टा फोन नंजका, आस गही बिरसा दिम नामे रहचा, निम्हैन मल बअदन, बिरसा दिम नामे रहचा। आस बाचा चितरंजन उराँव, नीन सिंदरी एन्देर गे चिदय। अदि के बाद तीखिल एन्देर गे चिदय। एम्है नू कमेंट। है ना, तो, आय, कमेंट नंजका चा। एम्है नू बरी कभी कभी। हाँ, हाँ। तो एन ननोन एन्दरा। तीखिल चिओन तो गड़बड़ी, खेर चिनर तो गड़बड़ी, सिंदरी चिनर तो गड़बड़ी, दूधी चिनर तो गड़बड़ी, तो गड़बड़ी। झंडा इजतनर तो गड़बड़ी, मान इजतनर तो गड़बड़ी, क्रिस्तान कानर तो बन्नर तो गड़बड़ी, अना हिन्दू बजरंग बली गड़नर हो तो गड़बड़ी, तो ननोत नाम एन्दरा। कालोत एकसन। एन एकासे अगुवा एकासे ननोन एन। एन एकासे ननोन। से ले चाला आयो और करम बाबस एंगा गे प्राकृतिक ही अनुसार एका गे शक्ति चिच्चकी रअस। नेकन हूँ छुआछूत नन्ना मल्ला, नेकन घिरना मल्ला, नेकन हूँ नफरत नन्ना मल्ला, एका धरमन हूँ नन्ना मल्ला, और होरमारिन सहज भाव से धरम गही डहरे एदा गे आशीर्वाद चिच्चकी रअस। एन अदा अतख़न चलदन, अइय्या हूँ बहुत आलर बअनर कि चितरंजन उराँव अतख़न एन्देर गे चलदय, अतख़न अरखी एन्देर गे ओन्दर, सोड़ान मंडी एन्देर गे ओन्दर, सोड़ान चखना एन्देर गे मोख़दर, सखुअन एन्देर गे खंडदर। आय, ओन्टा धुवन चिदन, ओन्टा मंतू उराँव नाम एकदस, इतरा मेना, आस बाचस चितरंजन उराँव धुवन मल चिअना चाहिए, एन्देर गे मल चिअना चाहिए, तो चाला आयो गही ख़ेंसो हिको, तो धुवन हूँ मल चिओ, तो कुँड़ुख़त ननोत एन्दरा। संजरवा आप कार्रवाई कैसे बताओ? एन एकासे अगुवाई ननोन। मला नन्ना रई होरमारिन, काय मल ननोर जे। मला, मला, नाम इतना घटरकादत, नम्है खोपड़ी इतना हैंग मंजकी केरकी रई, धरम ती इतना विचलित मंजकी केरकादत, से ले इन्ना नम्है आलर इतना अच्छा धरम रहते हुए भी क्रिस्तान ती एन्देर गे काला लगनर। रोकना चाहिए मला चाला वालर गे, नमा गे होरमर गे रोकना चाहिए मला। नम्है धरम नू अच्छा ख़क्खरो, शांति ख़क्खरो, सुख शांति ख़क्खरो, प्रेम से रओ, लड़ाई मल मनो, झगड़ा मल ख़क्खरो, मनो, नाद मुदा हुरमिन तरकुट नना गे शक्ति ख़क्खरो होले, एन्देर मनो, ओन्टा हूँ हिन्दू धरम तरा मल कालोर, ओन्टा हूँ मिशन तरा एन्देर मल कालोर, ओन्टा हूँ जोल्हा तरा मल कालोर, ओन्टा सत्संग तरा मल कालोर, ओन्टा हूँ अनाप सनाप तरा मल कालोर, होरमर चालन बरओर, चाला आयो गही शक्ति झंडा गड़ोर, इन्ना रोज एम गड़ा लगदन और रोज गड़ता गड़ता सिखबआ लगदन और जेतना सिखबआ लगदन होरमर बरआ लगनर और होरमर गे एड़पा नू सुख शांति ख़क्खरआ लगी, से ले ओन्टा हूँ मल भटकरआ लगी रई। नीम अंदाज नंजकादर होतन। जब एन सेनन रहचकन, एन फौज रहचकन, एन सेनन रहचकन, एन जब सेनन रहचकन, एन 24 साल सर्विस नना गे बरचकन, है ना? तो जब एन यूट्यूब कमआ लगी रहचकन, अबरी एंगन बहुत ज्यादा आलोचना मना लिया, बहुत ज्यादा शिकायत मना लिया, कौन हो? एका पद्दन कादन अइय्यम लड़आ गे तैयार, झगड़ा नना गे तैयार, मारपीट नना गे तैयार, रोकआ गे तैयार। बड़ा कष्ट मनी, लेकिन फिर भी हंसते रहो, हंसते रहो, गाते रहो, गाते रहो और प्रेम फैलाते रहो। जिसको आपके साथ में आना है आए, जिसको नहीं आना है ना आए। होरमन समटा ओन्ना मोख़ना नेखन छीतुआ मनना प्राकृतिक अनुसार चलरआ बा। इन्ना ओन्टा अक्कुन बढ़िया से भजन मनो, नेका कि निमा गे धरम आयो गर रअनर, इन्ना चाला आयो गही रूप नू रअनर, चाला धर्मेस गही रूप नू रअनर, ईर गही आशीर्वाद होरमर होके ओन्टा भजन के साथ साथ में, है ना? अदी बाद में एम हूँ, अदी गे अक्कुन गुमला तरा काना रई, तो एम हूँ ओन्टा भजन के बाद में उरखोम, है ना? ताकि जय चाला आयो, जय चाला, जय चाला। ओन्टा भजन पाड़ा, जोर से। और देखा आशीर्वाद है, होके आशीर्वाद, हाँ, एक हटावा मिया, अतिम कटा दो, पता नहीं। हटावा मिया। हटा दो, हटा दो। देखा आशीर्वाद है, होरमा आशीर्वाद है।